राम राम भाई सारया ने। ढांडा न्योली आले का गाना नो मर्सी आज वीडियो की गेल देसी मेलबर्निये चैनल पर तै आउट हो गया है। इस गाने में जिन जिन ने ढांडा तै टारगेट करया था, ढांडा ने उन सारया का रिप्लाई करया है। तो चलो एक एक करके तमने बतावांगे। सब तै पहला शुरुआत करां आरपी सिंह के बारे में। तो गैलां सी ने तमने देख्या होगा, दिसंबर 6 में आरपी सिंह ने ढांडा का गाना Up to You joke of the year बताया था। उस्से चीज़ का रिप्लाई करते हुए ढांडा ने न्यू कही है अक आरपी तो दूसरां के दम पे चाले है। भगवान की कसम राय सच्ची छोड़नी, तेरे रैपर पे मेरी कदे होनी होड़नी। सदा दूसरा के मोढ्यां पे धर के चलावे, कदे खुद के पैरां पे तन्ने लाई दौड़नी। आगे फेर ढांडा ने केडी और खासा आले के ऑन the वे गाने का रिप्लाई करया है, जिसमें केडी की लाइन कुछ राह देवे है, भाई भी नहीं मरदे ना छां देवे है। ये बांह मन्ने कूणियां ताईं जुड़दी देखी है, कोडा करके ना बंदा जद पां देवे है। आगे फेर ढांडा ने केडी ए दोबारा टारगेट करया है our new कही है अक खासा आले के दम पे केडी की दुकान चाले है। 12 साल में लाइव रैप नहीं गाया केडी ने कदे अर मन्ने ज्ञान देवे है। जिंदगी में देख्या मैं पहला इंसान, चेले के दम उस्ताद की दुकान। 12 साल मेरा लाइव रैप नहीं गाया है कदे, मन्ने देवे चढ़ के स्टेजां पे ज्ञान। या बात तो तमने बेरा ही होगा अक केडी की एक बहुत पुरानी लाइन है, अक स्योल आले टक्कर में फेर देख कौन ज्यादा घी घाले शक्कर में। इसका रिप्लाई भी ढांडा ने कुछ न्यू दिया है। रै शो भी लावांगे तेरी टक्कर में, रहिए ना किसे भी चक्कर में। लिख के देवे है तन्ने ढांडा न्योली आला, घी टोया भी नहीं पाना तेरी शक्कर में। इस कंट्रोवर्सी के बारे में थारा के विचार है, या कमेंट में लिख दियो। वीडियो ने लाइक और चैनल ने सब्सक्राइब कर दियो। अब चैनल पर बहुत घणी वीडियो आवेंगी लगातार। अगली वीडियो में मिलांगा। राम राम।